नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचै जेकर एह् मौसम दी, ते मौसम दी तब्दीली कन्नै कुतै ना कुतै लोकें गी गर्मी शा राहत थ्होई ऐ ते करसानें दी जेकर एह् गल्ल करचै, क्योंकि अज्जै दा जेह्ड़ा साढ़ा विशे ऐ, ओह् करसानें दा ही ऐ ते करसान भ्राऽ जेह्ड़े इस बेल्लै धाना दी फसल ला करदे न, जिसी बक्ख-बक्ख थाह्रें पर मुंजी गलाया जंदा ऐ, लाव गलाया जंदा ऐ, जां फ्ही होर ला करदे न। ते उं'दा इ'यो गलाना ऐ कि जिस चाल्ली कन्नै कल बडलै बरखा होई ही, अज्ज बी कुतै ना कुतै निक्की हारी जेह्ड़ी फुहार पेदी ऐ, ओह्दे कन्नै करसानें गी खेतरें च फसल लाने गितै थोह्ड़ी जेही राहत ते जरूर थ्होई दी ऐ, लेकिन अजें बी करसानें दा इ'यो गलाना ऐ, जिन्ने बी करसान भ्राऽ न, ओह् गला करदे न कि नैह्रां जेह्ड़ियां ओह् सुक्की दियां न ते ओह्दे च पर्याप्त मात्रा च जे पानी दित्ता जाग, तां गै फसल लाना जेह्ड़ा ऐ, ओह् कुतै ना कुतै मुनासिब होई सकदा ऐ। अग्गें धाना दी फसल जेह्ड़ी ऐ, ओह् लाने च काफी ज्यादा देरी होई चुकी दी ऐ ते ऐसे च हून ओह् गला करदे न ते ईश्वर ते मेहरबान ऐ, लेकिन सिंचाई विभाग जेह्ड़ा ओह् मेहरबान होंदा नजर निं आवा करदा ऐ। ते पलै-पलै जेह्ड़े करसान भ्राऽ न, ओह् आरोप लांदे न कि धाना दी फसल गी लेइयै काफी ज्यादा पानी दी जेह्ड़ी ऐ, ओह् जरूरत होंदी ऐ। ते गल्ल करचै जेकर आर एस पुरा दी, ते आर एस पुरा दे जिन्ने बी करसान न, उ'नें गलाया ऐ कि अजें काफी ज्यादा फसल ऐ जेह्ड़ी बड़े सारे करसान भ्राएं दी लाना बाकी ऐ ते पर्याप्त मात्रा च पानी नेईं मिलने दे कारण फसल लेट होआ करदी ऐ। ईश्वर दी मेहरबानी जेह्ड़ी ऐ, ओह्दे कन्नै थोह्ड़ी जेही राहत जरूर थ्होई ऐ, लेकिन जेह्ड़ी नैह्रां सुक्कियां पेदियां ही, सिंचाई विभाग गी ओह्दे गितै कोई ना कोई संज्ञान जेह्ड़ा ओह् जरूर लैना चाहिदा, तां जे इं'दे खेतरें च धाना दी फसल ऐ जेह्ड़ी, ओह् जेह्ड़ा ऐ स्हेई तरीके कन्नै लग्गी बी सकै ते जेह्ड़ा इक देरी होआ करदी ऐ, जेह्ड़ा इक विलंब होआ करदा ऐ, ओह् बी कुतै ना कुतै रुकी सकै। दिक्खो, 70% आबादी जेह्ड़ी ऐ, ओह् करसान भ्राएं दी ऐ पूरे भारत वर्ष च। जेह्ड़े ऐसे च जम्मू कश्मीर दे करसानें दी गल्ल करां, जम्मू सूबे दी गल्ल करां, आर एस पुरा दे करसानें दी गल्ल करां, ग्राएं पिंडें च, क्योंकि ऑटोमेटिकली मैक्सिमम लोकें दा जेह्ड़ा रोजगार ऐ, ओह् करसानी ऐ ते करसानी करियै गै ओह् अपने घर आह्लें दा जेह्ड़ा ऐ, पालन पोशन करदे न, बच्चें गी पढ़ांदे लखांदे न। लेकिन जे फसल टैमा सिरा नेईं लग्गै ते टैमा सिरा उं'दा कोई बी कम्म ऐ जेह्ड़ा, ओह् स्हेई नेईं बैठी सकदा ऐ। ते ऐसे च सिंचाई विभाग अग्गै इक अनुरोध रौह्ग कि इन लोकें दी इस फरियाद गी जाया नेईं कीता जा, एह्दे पर गौर कीता जा। ते हर साल नैह्रें दी सफाई गितै बड़े सारे पैसे जेह्ड़े न, ओह् खर्च कीते जंदे न, लेकिन फ्ही बी ओह् करसान भ्राएं दे कम्म ऐ जेह्ड़े, ओह् नेईं आंदी ऐ। लेकिन ऐसे च करसान सफर करदे न ते कुतै ना कुतै असें बड़ी बारी दिक्खेआ कि करसान भ्राऽ जेह्ड़े न, आत्म हत्या बी करी लैंदे न, क्योंकि अपनी फसल कन्नै ओह् जुड़े दे न, जमीन कन्नै ओह् जुड़े दे न, लेकिन जिसलै उ'नेंगी रिसोर्सेज ही प्रॉपर नेईं थ्होग, फिर किस चाल्ली दी फसल ते किस चाल्ली दे रिसोर्स जेह्ड़े ओह् लाई सकदे न। ऐसे च इक बारी परतियै तुं'दे सारें शा अनुरोध रौह्ग कि सिंचाई मैह्कमे दे जिन्ने बी आला अधिकारी न, जे इस वीडियो गी दिक्खा करदे न, ते करसान भ्राएं दे बारे, उं'दे हित च बारे च थोह्ड़ा जेहा जरूर सोचेआ जाए, तां जे ओह् बी कुतै ना कुतै सुख दा साह् लेई सकन। लेकिन हूना दी गल्ल करचै ते अज्ज बी मौसम थोह्ड़ा खुशगवार जरूर ऐ। किश इलाकें दी गल्ल करां, जख, विजयपुर, बड़ी ब्राह्मणा दी गल्ल करां ते निक्की फुहार जेह्ड़ी ऐ ही, ओह् बडलै बडलै उत्थै दिक्खने गी जरूर थ्होई। हालांकि जम्मू खित्ते च एह्दा आभास जेह्ड़ा इन्ना कर नेईं होआ, लेकिन फ्ही बी मौसम किस बेल्लै बी करवट लेई सकदा ऐ। इस पर विशेषज्ञ जिन्ने बी मीटियोरोलॉजिकल डिपार्टमेंट दे न, उं'दा इ'यो गलाना हा कि मौसम कुसलै बी करवट लेई सकदा ऐ। ते ऐसे च गर्मी शा राहत जेह्ड़ी ऐ, ओह् हर व्यक्ति गी थ्होआ करदी ऐ, लेकिन करसान भ्राऽ पानी दी डिमांड करा करदे न। ते उस्सै विशे पर अज्ज असें तुं'दे कन्नै गल्लबात कीती। फिलहाल जे तुसें गी एह् वीडियो पसंद आई ते लाइक जरूर करेओ, कमेंट जरूर करेओ ते दोस्तें मित्तरें कन्नै, घर परिवार दे सदस्यें कन्नै एह् वीडियो शेयर जरूर करेओ, क्योंकि मसला साढ़े जिन्ने बी करसान भ्राऽ ऐ उं'दा ऐ। ते फिलहाल हून थोह्ड़े तगर तुस मिगी इजाजत देओ, ते जे तुस बी करसानें गी सपोर्ट करदे ओ ते इस वीडियो गी लाइक जरूर करेओ। फिलहाल देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।